ए श्रीमती वर्षाचे बाई, तोर टूरा चेपो चोर कहाँ हे? रात ओ, हमन के गोठ तोला सुनाई देत नहीं है कि सुन सुन के सेटरी हो गे हस। पेट्रोल फूंक के 50 घा तोर घर आत हन, तोला अच्छा लागत हे? अउ तोर बेटा के नाम म एक ठौ मुकदमा दर्ज हो हे डोकरी। अउ जे दिन ओ मोर सपेटा म आ जही ना, मोहब्बत से कहत हंव, ओकर हाड़ा ल चंदरपुर लेगे नहीं सका। देखा साहब, एक ठा हाना हवय, जसने जसने घर द्वार ओसने ओकर फइका, अउ जसने ओकर महतारी बाप ओसने ओकर लइका। ठीक कहत हव खस्सू, गलती म चेपो के नहीं हे, गलती म ओकर माँ बाप के हे। बाप जान के तो पीला होथे ना। Yes, yes sir. ओए, तैनू किन्नी वारी बोले आसी, अउ जाड़ गिरवी धरा जाए पर माल ना धराए। ओ पैड़ दी कुड़ी अवा, साडा दो ड्रम माल पकड़ाया सी, दो ड्रम। ओ साडा दरवा समाज विच की इज्जत रह जाऊगा? और साला तू चुपचाप मेरी गल सुन रहा है, पैड़ दी कुड़ी अवा। पूमा पाजी, मैरी दा कॉल। हाँ मैरी, मैरी आज नहीं आ सकदा मैं, आज साडा मऊहे दा डिलीवरी है। ओ आज नहीं बनाना कोई 7 मिनट दा वीडियो? ओ बंदा काम करदा है, पता लगदा है, साडा भी काम है मैरी। मैं तैनू कॉल करदा, ठीक है? आ फड़। ओए, ओ कूड़ा तो साफ करो। ओए, साडी गल सब ध्यान से सुनो। ओए, जरा जिला पंचायत नहीं है, खुद बहरा। ओ पाजी, खुद बहरा नहीं, खोल बहरा। ओए, कोई गल है, खुद बहरा, खोल बहरा। ओदे मुंडे दा आज छट्ठी है, भव्य पार्टी रखिया सी। और उत्थे नू 1400 माल पहुंचाना है, 1400 गैलन। ओ भी एकदम खांटी। है कोई बंदा जो ये काम कर दे? ओ भाई, तू करेगा? ना, हाँ। तू करेगा? हैं? है कोई? एक झन बंदा काम कर सकत हे पुमा, जेकर नाम हे चेपो चोर। लेकिन वैसे नहीं माने पुमा, जब तक ओला 50,000 नहीं देवे तब तक नहीं माने वो। ओ जी, पैसे दी कोई लोड नहीं है। ओ जी, पैसे तो कंटेनर में आएंगे, बस काम चंगी होनी चाहिए। मोर दारू पिए ले, अरे हारे, मोर दारू पिए ले, कहूँ तोला हारे। मोर दारू पिए ले दुख होथे, तोला त जानू मोला बताए कर, मोला बताए, मोला जताए कर। मोर दारू पिए ले दुख होथे, मोला जताए, मोला जताए कर। कभू तो हा मोला सताथे, कभू मोर जिनगी हा मोला रुलाथे। मैं नइ पीतेंव दारू कभू वो, फेर मोर संगी मन मोला पिलाथे। घेरी बेरी हा खवाथे, तोर कसम भाजी खवाथे तोर कसम। मोर दारू पिए ले दुख होथे, तोला ता जानू मोला बताए कर। अब नइ पियों कोनो दिन, फेर अइसे झन तैं घबराए कर। मोर दारू पिए ले दुख होथे, तोला ता जानू मोला बताए कर। अब नइ पियों कोनो दिन, फेर अइसे झन तैं घबराए कर। मोर दारू पिए ले दुख होथे, तोला ता जानू मोला बताए कर। जब ले मुरहा गांव में आए हंव ना मैं हा, तब ले इहाँ दारू ल बेचत हे। इहाँ के भज्जी भड़ुआ मन दारू बेचत हे। आए दिन दारू पियात हे हमर घर के लइका मन ला, ओकर घर के लइका मन ला, जेकर घर के लइका पात, तेकरे घर के लइका मन दारू पियत हे भाई। अपन घर के लइका मन ला उहाँ पढ़ात हे, काय कथे जी, इंग्लैंड में पढ़ात हे भाई, अउ हमर घर के लइका मन के इसलैंड करत हे भाई। सफ्फा हे हमन के ना, खाए भात चौर कर दिन एमन गा। ए दे हमर एक झन टूरा साला ला भैंसर साला सूते हेवय ओदे कुकुर कस, उहाँ हमन ला धर धर रोवा डारत हे। ओदे एक झन हेवय ओदे सेठ के ओकर डेड़ी हाथ बने, छोचरी हाथ बने हे, कुकुर साला। हाँ, वो डोकरी बई, सेठ ह गलत काम करथे कहिके जानत हवस, त तोर बेटा ल ओकर कर का भेजथस तैं ह? मैं काबर भेजथंव टूरा ल हमर? रा, तोल बतात हंव। ओए, ए, वाह। ए दे, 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 लाली भाजी मा भगवान राजी। ए पैसा ओह तो वही सेठ घर ले आथे गा। ओदे सेठ ह बइठ के गनत हे उहाँ नोट, अउ हमर टूरा ह ओदे दारू बेचत हे पहिर के चिरहा कोट, अउ जे ह हाथ म नांगर धरे ना, ओह जग म खेती करे। ए दे हमर घर कुत्ता हेवय, साला एकर वजह से हमन पर के गुलामी करत हवन। ये कमातिस कोरतिस, त हमन पर के गुलामी करतेन अभी। अरे साला कुकुर, उठ जा ना रे, झन किरहा कुकुर कस सुते रहिबे, धर रे तोर मुंह कान ला धो डार, अउ उठ दोती, रोटी पीठा ल खाबे, उठ जावा ना रे। अउ असने धरती में लइका देखे हवा, रात भर पियत हे, दिन भर सुतत हेवय। उहाँ ओतके दिन ला हमन रोटी बनात हन, बिहने उठ उठ के, उठ उठ के, हमन खुशी रोटी और नइ खाते। ओ दे, देखा, ओ दे, जावा। ए दे, घरो के साफ सफाई ला करे लागी, चुनाई सुनाई नइ होय, पैसा ओ कौड़ी दे दे, फुसका 200-400 ला देथे, देथे, वा तहन भाई गे हु ह। हट। दे हमर दई हे ना। दाई! का रे? का होगे? का होगे तोला अब? एमा पैसा रहिसे, वो कहाँ हे? पैसा ला हमन खा दे, जा, काय करबे त कर दे। ए दे तोर पैसा ल धरे हन गा, घर से चलाए नइ लगे तहाँ ले। ए मोर राजा बेटा, तैं का ओतके तार दारू पीथस रे? हई, मोला बता तो, बता रे, का दारू पीथस? दाई, वो दारू नो हे। त का हे? वो हमन के टेंशन दूर करे के टॉनिक हे, टॉनिक। टॉनिक हे? साला कुत्ता, हमन ला तो बहुत टेंशन हे, त हमन कइसे करत होबो? हमन बर ला ना टॉनिक उसने। जाओ दे, 505 रखा हे, मेर पी दे, पूरा टेंशन ही खतम। हमन 505 पी, तुमन 1995 पिया। अरे साला टुरा, अउ तैं बिल्कुल गलत काम मत करबे। ओ दिन वो पुलिस आए रहिसे भाई, अउ कहत रहिसे भाई, तोला धर डारही ना, त तोर हाड़ा ल हमन चंदरपुर लेगे म नइ पावन कहिके धमका चमका गे हे भाई, फुसका ओ दे। ए दाई। काय? तोला कुछ मालूम हे? मालूम हे? नहीं हे। नहीं कुछ मालूम हे तोला? अरे पुलिस वाला मन मोला छोड़, मोर छैया छुआव तक नहीं पाए। हाँ, ऐसे आदमी के संग में उठना बैठना हे कि पुलिस वाला मन जेब में धर के घूमथे, जेब में ऐसे चिप के। बस दाई, तैं दुएच महीना रुक माई, देखबे तोर हाथ में डिफेंडर के चाबी अउ गला में रानी हार नहीं रही ना, तो मालूम क्या है नहीं शहर में, देखबे तैं। शहर में नहीं, गांव में। बेटा, रानी हार ला शहर पहिन के जाबो त चोरी चकारी हो जाही। लेकिन बेटा सुन ना रे, तैं सही तरीका से घलो पैसा कमा सकत हस रे। ए दारू उरू बेचबे, सरकार मन पीछू पड़ जाही टुरा। क्या देखो भाई, उधर सेठ अपने को बार बार कॉल कर रहा है, चल जल्दी चल काम में। देख ना रे कल्लू कालेश्वर, मोर मम्मी ज्यादा टाँय टाँय मारत हे, फिर समझा तो एला, दारू वारू बेचथे कथे, हमन ला फंस जाही कथे। क्या माता राम, हम लोग दारू वारू नहीं बेचते, हम लोग ब्रांड बेचते, ब्रांड। कभी विजय माल्या का नाम सुना है? विजय माल्या का? मेरा शरीर देख के मेरे को हल्का में मत लेना, हम लोग हल्का सामान बेचते ही नहीं है। विजय माल्या तो बियर ला बेचथे का, उहू म शीशी म भर भर के, हम तो गेलन म बेचथन का। विजय माल्या के बियर ह पूरा छत्तीसगढ़ म फेमस हे। नान नान लइका लइका ठेपा ठेपा मन पीथे, अउ ओकर घर ला जा देखबे पूरा टाइल पुट्टी ठेकवा दे। अउ तो अउ दाई, वो पूरा 25वाँ मंजिल में ना किंगफिशर के लोगो पूरा पहिना डाले हे, हव ना। दाई एक बात बताओं, हमन खुद गे रहेन ओकर घर, नी बे कल्लू कालेश्वर। हाँ। अरे किंगफिशर के बियर ला चीखेच बर तो गे रहेन, हमरे तो सिखाए लइका ए का मम्मी वो, ए तो चार पारा के हरे, ओकर असली नाम विजय मनहर हरे, हमरे परिया हरे तो। बोल पद्दा बेंदरा कस मुँह कइसे बे? तो आंटी, जब वो विजय माल्या बेच सकता है तो एक कल्लू कलिया क्यों नहीं? हाँ, एकदम सही बोले कल्लू कालेश्वर। ते चल है नी, ते थोड़ा 19 के रिचार्ज मार, हल्का वाला स्टिंग अउ इंडी मिंट लेके मैं आत हूँ ना। वो दे, फिर साला हो सिगरेट बीड़ी काय का पीबो कहा था रे? 92, 93, 94, 95, सेठ। 97। ओए चेपको, आ जा ओए, कोई गल नहीं, आ जा। पूरा माल आ गे ना? ओए। ए लो जी, चेपो भाई के माल चेक कर लेवा। ओ कोई नहीं यार, आज चेक कर लेंगे। ओए यारा चेपको, कितना सोहना माल लाया ओए। माल कड़क नहीं रही का? छत्तीसगढ़ी टेस्ट है ना, तेकर भाई। मालूम क्या पुमा सेठ, माल कड़क है ना? और हाँ भाई, तोर सामान मन ले चेक कर लेवे ना, एक बोरी होती है ना, एक पेटी होती है, परफेक्ट है, बायो में लिंक लगे, चेकआउट मार लेवे। माल तो कड़क है चेपो, साड़ी सूंघते ही नशा चढ़ गई, पीने के बाद तो पूरा बवाल, मेरी मैरी को भी खिलाऊंगा पिंडिया के साथ। चल ठीक है सेठ, मैं निकलत हँव ना, काहे के अभी मोर थोड़ा लाल परी पिए के टाइम आ गए ना, कोल्ड ड्रिंक के संग में। चल, चलत हँव मैं ना। तू बंदा काम करदा, पता लगदा चेपो। ओए, तेरा 1400 माल का 50,000 फड़, और जा दारू वारू पी के पूरा ऐश कर। और यारा, ओ साडी एक गल सुन यार, ओ साडा और माल निकाल यार, एकदम खाटी वाला। चंगा जी। ठीक है। मालूम के शहर में अभी निकालता हूँ माल। चेपो भाई, मेरे को दारू निकालना आता ही नहीं है। अरे, मैं यूट्यूब में देख के लाय ना रे। कल्लू कालेश्वर भाई, दारू में जलेबी डाल दी का? सही भेजे, मस्त एकदम भर ली। फुल मार्केट में भाई मजा आ जाही, एकदम नया फ्लेवर भाई। अरे भाई, ते तो एकदम बवाल बात कर दे। चेपो भाई, एमा जलेबी ला डाल दी का? जलेबी? नहीं, जलेबी नहीं रे दादा। एमे चील के मूत डालता है, डायरेक्ट आदमी पी ना, हवा में झोरही आदमी मन ला। ओतको म नहीं बनी ना, त तै काम कर, मोगली ल खोज यदि जंगल में मुतवा दी मा। एक नंबर चेपो भाई, एक नंबर। मैं तेरे सोचे नहीं रहे मोगली के मूत। मैं जात हूँ अभी मोगली ढूंढ के लेके आता हूँ। अबे कल्लू कालेश्वर, तोर दाई के पुपु लुड़ु लुड़ु पुपु पू। अबे दादा, दारू बनाथे दारू, हगवा दे मोगली ली में। फ्लेवर के संग में कलर घलो आ जी, ऑरेंज ऑरेंज, मोगली पॉटी फ्लेवर। कइसे कल्लू कलेश्वर, मुंह में गुहू भरा गे का? कछु बोल नहीं पात हस। सही आय। मनहर जी। हाँ जी, केंद्रा जी। सही पता बतात हस ना? हाँ, लोकेशन हिसाब म ना एकदम परफेक्ट जगह में पहुंच गए। ये जगह जाबो। अच्छा, अंदर से देखबो का? Follow me, sir. Follow me. ए, नया साल है, नया नया माल है। मिल जाए कोई छोरी, काली हो चाहे गोरी। ए! बंद कर बे, गम्मतिया हो। जी, जी, जी। ओ भाई। दारू रहे का बे? दारू? अरे सर, हमन डौकी के चड्डी ले नहीं हेरे सकन, त दारू कहाँ ले हेरबो जी? शिवा जी धरे आ रहे, गरीब गुंडा आदमी सर। त फेर एमे ले धुआं कइसे निकलत रहिस बे? धुआं? अरे सर, ओ काय ना, देख गांजा पीथे, ओकरे धुआं तुमन ला दारू हेरे ते कस लागिस होही, है ना बे? साहब, इमन तो दारू बेचथे। हाँ। हाँ। इमन दारू बेचथा का रे? दारू? ना हो, हमन कहाँ दारू बेचथन? लेकिन चिच्चा, कोन कोन बेचथे ते मोला मालूम हे नी। कइसे रे कल्लू कालेश्वर? हाँ ना भैया। ओ तुहर रजिस्टर हवय, रजिस्टर जेमा नकल बही लिखथा काय? लिखा, लिखा, मैं नाम बताओं? बता कोन कोन हे रे? त पहिले नंबर म लिखा विजय मलिया, ओनर ऑफ का रे? किंगफिशर। हाँ, अउ दूसरा नंबर म हे वो काय कथे ओला रे? वो नहीं है चाचा, वो अपना साय, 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 साय। अरे वो साय, साय, उसका पता भी है कि 10-10 हजार भट्टी खुला है उसका। हाँ, उसको कोई रोक नहीं सकता, क्योंकि वो अभी पद में है ना, उसको जाओगे धरने तुम लोगों को, डंडा देके अत्ते बत्ती बुझा देगा वो। हाँ। तुमन ला हरियर सूझे का बे? मउहा दारू बेचना कानूनी अपराध हे। होगा ना सर, लेकिन छत्तीसगढ़ का महुआ तो अपना स्टेट फ्रूट है ना। और है नी, इसको पीने के साइड इफेक्ट कम और लाइफ इफेक्ट ज्यादा है। मालूम के चच्चा, पूरा प्री वर्कआउट का काम करता है, पूरा बूम बूम डौकी लइका अंगना में। हाँ। ए, मैं ढोल ढोल के वीडियो चलत हे का रे? जे दिन तुमन रंगे हाथ धर डारिहां ना, नंगे के होत ल मारिहां। लेवा ना साहेब, जे दिन तू धरिहा, ते दिन धरिहा, अभी हमन ला मछी धरन देवा, ठीक? अरे मालूम क्या चेपो भाई, उधर गरी को मछी ढोना रहा है। फोन कर सर, लेवा, लेवा, ठीक है, मिलबो। सर, लागत हे ओमन फिक्स दारू बनात रहिस। त कहावत सुने खस्सू? जी सर। कहाँ जाबे रे धमना? Yes, yes. किंदर के आबे हमरे चंगना। ओए, तू बंदा काम करदा है, पता लगदा है चेपो। ओए यारा, तू साडी माल एकदम सेफ रखे हस। ओए वीरे, तोड़ा धन्यवाद। ओ गोगी पुत्र, हाँ? तोला गुमान हे तोर सिक्का के, लेकिन हमन ला भरोसा हे हमर तीनों इक्का के। ओए यारा, तू ज्यादा ज्ञान ना पेल। ओ तू चुपचाप एक बोतल महुआ पेल। नहीं। हैं? आज ओनली बियर पीऊंगा पाजी मैं यार। जैसी तोड़ी मर्जी यारा। अरे सेठ, ए दो। की होया? चेपो, चेपो नू पंजाबी आथे। पूछ ना, पूछ ना, पंजाबी में पूछ ना, पूछ ना, पूछ ना। ओए चेपो, तेनू पंजाबी आथे? ओए बोल, बोल, पंजाबी आंदी है? नॉट आथे, जाथे। मोर भाई धरंगी कुर्रे पंजाब भट्ठा कमाए जाथे। एकरे बर थोर थोर महू ल पंजाबी आथे। सुनाओ। सुना यारा। सुनाओ। सुना। बोला तारा रारा। तारा रारा। तारा रारा। तारा रारा। तुसी असी फुसी चट। फुसी चट? हैं? की बोलदा यार? यहू कछु पंजाबी का बने गोठियादा ना, मार्केट पंजाबी बैठे था। हेलो। हैं? रुक, रुक यार, मैं चेपू नू गल बात करदा सी। ओए चेपू, ओ साडी गल ध्यान से सुन। ओ साडा एक ही वसूल है यार, ओ जान बुझा जाए पर मान नहीं। ओ यार, पुलिस पहुंचने वाली है, साडा माल पकड़ने नू, तुसी निकलो और फड़ पैंट। ये सब का काम के मनहर जी? आखिरकार उनके माल जात कहाँ है? आज तो प्रमोशन फिक्स है, टीआई सर ला बता। हाँ। दादा, ई मेर माल सेलिंग होथे। फोन मिलावा, खस्सू ला फोन मिलावा। हेलो टीआई सर। का अपडेट हे खस्सू? पुलिया के नीचे माल सेलिंग होत हे। मोर जान पे खतरा हे टीआई सर, पूरा पुलिस फोर्स लेके पहुंचा सर। सर पहुंचा सर, सर पहुंचा। मनहर जी, गाड़ी निकाला मनहर जी। कइसे रे मच्छी धरा हो, नी धर डारा मोला?